जी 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 जी, प्रणाम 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 जी। हाँ हाँ, जौन रुआ ठंडा के हमरा के ठिका देले रहनी है, एकदम हम मतलब कि सही समय पर ठंडा हर लोग के हर जगह पहुँचवाले बनी। इ तो रुआ पूछ लेबे के बाद सभा समाज से रुआ पूछ ली, एक एक आदमी के हम संतुष्ट कर गोर देनी, लागी खुश ला कर चौपट देनी। बाबा। जी जी जी, खुश रहो, बैठो बैठो बैठो। तो तुहे हम कहनी है कि अब तो ठंडा अब तो जा रहल बा, तो गर्मी के ठिकावा खातिर सोचनी ही कि तनी जी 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 जी, गर्मी के ठिकवा भी हमारे के दे गर्मी के देती। ठीक है, ई ले लेलन। अब तू काहे डिस्टर्ब करेला, बतियावे तो हमरा के। जी जी जी, काहे ना, नियम हो गए। बिल्कुल बिल्कुल, एकदम एकदम। अब मतलब कि हम और अब बढ़िया प्रयास करम कि गर्मी जौन बा हर जगह पहुँचे। जी जी जी, बिल्कुल बिल्कुल। ठीक है, ले लेलन। तो जब हम बतियाईला और डिस्टर्ब जानते रही कहाँ हम बतियाओ तो नहीं। हाँ, कहाँ बात कैले बानी? अरे बताइए। इंद्र भगवान से बात होत रहे। इंद्र भगवान से? हाँ, इंद्र भगवान से बात होत रहे। का बानू कि जौन ठंडा के लिए पड़ल हनु, परल बा। कैसन पड़ल? बढ़िया पड़ल हनु, बहुत अच्छा परल बा। लोग कपकपा गइल हन। पूरे कपकपा गइल बा। ई ठीका हमरे के मिल रहे। कहाँ कहाँ के रहल रहे? पूरा ठंडा देश में, जितना देश में ठंडा बा हाँ। पड़ल हा, ई सब हमरे जिमा रहल हा। इंद्र भगवान से तो बात होत रहे। ठंडा के ठीका रौरा पड़ गइल। तब का? रौरा ले ले बनी। हाँ भी ले रहनी अजीब हा। बात कैले बनी। कैसन बात कर रहल बनी? अब ठंडा के ठीका, ठंडा तो जा रहल बानू, अब उहे बात करो तो नहीं, गर्मिया वाला ठीका खातिर। गर्मी के ठीका हाँ, रौरा हो जाए। सुन पाना, रउआ हो जाई करे के बात हरा। ठंडा एको जगह ऐसा भइला कि ना पड़ल हा। ठंडा तो परल बा। बक्सर में भी ठंडा देखला कितना बढ़िया सुपौलो में परल बा। दरभंगा में भी, सीतामढ़ी में भी परल बा। मुजफ्फरपुर में, बेगूसराय में ठंडा परल बा। कोहरा लगल बा। पूरा आरा के लोग तो परेशान हो गए है। कहले है हमारे लिए काजी इरुआ का करत नहीं, एकदम ठंडा कप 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 कापे लगल। मैं जगह जगह घुरौर देखले बानी, घुरा लगैले बारन। वही इंद्र भगवान से कहत रहनी है हाँ। कि रउआ कहीं भी पूछ ली दुनिया में ठीक कि ठंडा पड़ल बा कि ना पड़ल बा। कहले ठीक बा। तूहे कहले कि ना ना, गर्मियों के ठीका तोहरे रही। गर्मी के ठीका रौर हो जाए। हाँ जी, कैसे होई बताई रहुआ। ठंडा के ठीका हमने के मिला रहे। मिलल रहा। तो हम जब ठंडा बढ़िया से हर जगह चारों ओर फैला देनी है, दे देनी है, हाँ। तो वे खुश होके हमरा के फोन कैले इंद्र भगवान कि जा गर्मी के ठीका अब तोहरे रही। गर्मी के ठीका रौरा हो गइल। हो गई। कैसे हम मान ली हो गइल? अब तू ना मन बत तहरा के मनवावे के पड़ी हमरा। अब रउआ कैसे हम जानी? जा हट्टा मर्द, कैसे जानी। हाँ, अब हमरा के एथू करे दो, दिमाग लगावे दो कि कहाँ कहाँ गर्मी पहुँचावे के बा। ठीक बा, बताई कहाँ कहाँ ठीक नु? पहुँचाए? सगरो पहुँची गर्मी, कहीं बाकी केहू ना ना। बक्सर, दरभंगा, मुजफ्फरपुर, सीतामढ़ी, छपारा, गोपालगंज, सिवान, सगरो एकदम गर्मी ऐसा पड़ी कि लोग एकदम मतलब परेशान हो जी है। गर्मी एकदम पसीना से उबू उतना गर्मी पड़ जाई। हाँ जी। तो आदमी बची कैसे? सब बची जाई। हम न जानत नहीं, कबो 5 दिन कम कर देव, कबो कहीं 5 दिन बेसी कर देव, ऐसे कर देव। माने जैसे छपरा में गर्मी एक दिन कर देनी, ठीक, तो अगला दिन दरभंगा में हो जाई, ठीक, अगला दिन सिवान में हो जाई। अच्छा अच्छा अच्छा, सिवान में? हाँ अच्छा, इनु करे के बा। बुझाते नहीं के बात, खाली तू लागलो एथू करे थे। हम बोलेला। अब हम रउआ से बता रहल बने, रउआ सुन। का बोलो? हमनी के एगो काम ले ले बनी। कौन काम हो? हम टेंडर ले ले बनी। ठीक है, हमनी के काम करवावे के बा। तू बने तू ठीका लेबे चालू कर देलो? हम ठीका पहले ठीका बा, ये हमार पहला ठीका बा। माने बात हो गल बा पूरा। रउआ पहले सुनी, बात मानी बाबा। बोलो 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 बोलो, तोहरो सुन ली। कश्मीर से लेके कन्याकुमारी तक। अच्छा। कन्याकुमारी से लेके लद्दाख तक। अच्छा। गंगा जी के सफाई के ठीका हम ले ले बनी। माने अब गंगा जी के सफाई के ठीका तारा के मिल गया है। हमनी के ले ले बनी। चल मर्द, खाए के ठिकाना, नहाए के तड़का है, बात बतियोले बड़ो हत माने हती चुकी मुंह हत हत बात बोल देवे के बा। बाबा रउआ बोल रहल बनी, लेकिन रउआ समझ नहीं रहल बनी। बात समझे का हम समझी हो, समझे लायक रही तब न समझो। कैसे ले ले बनी पता बा रउआ के? पता नहीं खेत ना, कैसे बात मानी। कैसे ले ले बड़ा? तुलसी जी जब पैदा लेबेलन, अच्छा, तो उ गंदा में लेबेलन। अच्छा ठीक। आ जब तुलसी जी कबाड़ के घर में लगावेला तो कहाँ पहुँचाल जाला? एकदम साफ सुथरा जगह पर पहुँचाल जाला ना। हाँ। तो वैसा ही हम ने ठीका ले ले बनी। रउरा के मालूम नहीं खे, आरो ले ले बनी। अच्छा, का चीज हो?
राते हम बात कैले बानी भागरथ जी से। भागरथ जी जो गंगा मैया के पूरा ले आइल बड़े। हाँ हाँ दुनिया हाँ में? दुनिया में जे गंगा मैया के लैलन हन वो भागरथ जी से राते हम बात कैले तुम्हारा बानी। राते भागरथ जी से बात हो गई। पहले बात सुनी न रउआ, बात सुनी। सुबह सुबह आके लगल तुम मर्दे हवा पानी रउआ बात सुनी न। तो भागरथ जी से बात कैले बानी हाँ। तो वहाँ हम गुहार लगेले बानी। अच्छा। का गुहार लगेले बानी? का जे जहाँ जहाँ गंगा जी नहीं खन अच्छा वहाँ हमनी के पहुँचावे के बा। अच्छा। तो भागरथ जी हमनी के कहले बारन हाँ सुन गंगा जी के लाभे में तो हमर 3-4 पुसूत बीत गइल बा। अच्छा ठीक नहीं ले पैलन ठीक लेकिन हमनी के तपस्या बदौलत हम तो ले आयल बनी। अच्छा ठीक न। हाँ लेकिन जब तोहार गुहार के कागज हमरा पास आ गइल बा अच्छा तो जा बात मान लेते ही तू आगे आगे जइह हम हाथ उठा देम तो गंगा जी चल जाई। तू भागवत जी रउआ तेरा पहले बात सुनी ना। तेरा भागवत जी से रउआ बात सुनी। माने रखी, जहाँ चप्पल रखी, जहाँ चप्पल गंगा रखी। मैया पहले नदी हो बात तू सुनी। बात बतिया रउआ होता है। इंद्र भगवान से बात करम हम पीछे हो गइल बानी। पहले बात सुनी। तू सुनी भागवत लग नहीं जैसे पहुंचावे के कहां बाप सुनी पहले। पहुंचावे के बाद सीतामढ़ी पहुंचावे के बा, हां मधुबनी पहुंचावे के बा। वहां गंगा जी बारन तो तू माने जहाँ गंगा जी निकल गई हो तू गंगा जी पहुंचे भागरथ जी से बात कैले बने। तारा तारा घर में रउआ बात घर में डगरल मटर खाए के ठेकान नहीं खे। एक बेरा चूल्हा नहीं खे जरा तू लगला ठीका ले लेगे आ गंगा जी के पहुंचावे के काम रउआ पोहा सब एगो साथ लगा देले बने। भागो नहीं जैसे भागो भागो कैसे रउआ बात मानी ना। हाथी चुकी मुंह बा बड़े बड़े बात बोल दे तरह हमने भागरथ जी तरह के आइल बड़े फोन करके कि गंगा मैया जहां जाने नहीं की जो पहुंचाओ हटा यार तू जा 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 हम कैसे चल जाई। रउआ बात मानी रउआ ठीका ले ले बनी गर्मी का। हम गंगा जी के सफाई के ले ले बनी मधुबनी छपरा में पहुंचावे के बाद रउआ जानबे नहीं जा करेला। जा जा हट हट जाइए। हट भागो कैसे भागो ना बनी तू रउआ जा ना बात भागो समझे ना। बात समझी ना बात बतियाओ तरह खाए के ठिकाना नहाए के तड़का है रउआ जा बात समझे। बुझाए के ठिकाना ना माइले ठीक बा। तनखा बड़का गंगा जी बड़का ही ठीका ले वाला हो गेलन। इंद्र भगवान के यही ठीका ले चक्कर में हम पड़ जाता नहीं सुबह सुबह। अब बताई इनका भागवत जी आगे कहले कि गंगा मैया जहाँ नहीं पहुंचल हो जाए इनका पहुंचावे के बाद